भोजपुरिया खबर में देखी आज की वायरल वीडियो खूब हो रहा बा सोशल मीडिया पर वायरल। स्कूल कॉलेज बंद होइला से छात्र दुखी होके का बयान करत रहन गीत संगीत के माध्यम से ये वायरल वीडियो दिखावे जा रहा बा भोजपुरिया खबरें। एक वीडियो के कोई जिम्मेदारी भोजपुरिया खबरें नहीं ले सकत, ऐसे कि ये वायरल हो रहा बा सोशल मीडिया पर। देखी का छात्र कहर तारा न का अपना माध्यम से सब कुछ खुलता स्कूल में ताला झूलता, सब कुछ खुलता कोचिंग में ताला झूलता। गइल पढ़ाई तेलहंडा में लइका लिखना पढ़सन ठंडा में। जाए नीतीश चाचा नाश कई दियल, एजुकेशन सिस्टम में बड़का बांस कई दियल। खाली बाझल रहेला दारू गांजा में, गइल पढ़ाई तेलहंडा में लइका लिखना पढ़सन ठंडा में। ऑनलाइन क्लास खाली बड़ुए बहाना, लइका लइकिन के दिल रील पर दीवाना। अब ना फरक बा लइकन या लवंडा में, गइल पढ़ाई तेलहंडा में लइका लिखना पढ़सन ठंडा में। ये नीतीश चाचा